नमस्कार दर्शक बंधुरा आबार हाजिर হয়েছি নতুন আরেকটি ভিডিও নিয়ে। বন্ধুরা আজ চৈত্র মাসের সোমবার। আজকের এই দিনটি অত্যন্ত শুভ এবং পবিত্র একটি দিন, কারণ এই দিন ভগবান শিবের আরাধনা করবার এক বিশেষ দিন। আজকের দিনে ভগবান শিবের আরাধনা করলে সকল বাধা দূর হয়, সমস্ত সংকট কেটে যায় এবং ভগবান শিবের আশীর্বাদে জীবনের সমস্ত ইচ্ছে পূরণ হয়। শাস্ত্রে বলা রয়েছে, শিব হলেন মহাকাল, যিনি সমস্ত অশুভ শক্তিকে বিনাশ করেন এবং তার ভক্তদের রক্ষা করে থাকেন। তার কৃপায় মানুষ সব বিপদ থেকে মুক্তি পায় এবং জীবনে এক নতুন আশার আলো দেখতে পায়। আজ আমরা সেই ভগবান শিবেরই এক সংকটনাশক এবং বিপদনাশক মন্ত্র 108 বার শ্রবণ করব এই ভিডিওতে, যা অত্যন্ত প্রাচীন এবং অলৌকিক এক মন্ত্র। এই মন্ত্র আপনারা যদি আজকের দিনে শুধুমাত্র শ্রবণ করতে পারেন, তাহলেই সমস্ত বাধা বিপত্তি দূর হবে, শত্রুর কুদৃষ্টি নষ্ট হয়ে যাবে, জীবনে সাফল্য এবং শান্তি আসবে। তার সঙ্গে সঙ্গে আর্থিক সমস্যা দূর হবে এবং মনে সব বাসনা পূরণ হবে। বন্ধুরা, আজকের এই মহান দিনে এই শিবমন্ত্র মাত্র 108 বার শ্রবণ করুন আর এর প্রভাব নিজেই অনুভব করুন। ভগবান শিবের কৃপায় আপনার জীবনে আজই নতুন আশার আলো আপনি দেখতে পাবেন। তাহলে আসুন বন্ধুরা, আর কথা বেশি না বাড়িয়ে আমরা এবার শ্রবণ করি সেই সংকটনাশক এবং বিপদনাশক শিব মন্ত্র। ওং নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু মঙ্গলম ঋষিবধ্বজ মঙ্গলম পার্বতীনাথো মঙ্গলায় তনুহরো।
मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज
मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो
मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज
मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनूहरो।